कराया न बिना दुल जे डांस। नाहे घर मुझो चिकरे घर मुझो हुजे न त ईअं मुझो मथो फाटल न हुजे हा। अस्सलाम वालेकुम दोस्तों, चंट ग्रांड ड्रामे में कहिड़ा कहिड़ा अदाकार आहिनि तव्हांखे सभई ॻाल्हियूं इन वीडियो में ॾींदासीं ऐं चंट ग्रांड ड्रामो केॾी महिल हलायो वेंदो तव्हांखे सभई ॻाल्हि ॿोल अॼु इन नंढड़ी वीडियो में ॾींदासीं। दोस्तों अचो त ही कहाणी मुकमिल ॿुधूं। तो चंट ग्रांड ड्रामे में साईं निशार शाह विलन जो किरदारु अदा कयो आहे। मौजू सतार लाड हिकु शैतान जो किरदारु अदा कयो आहे। रमशा शहज़ाद हिकु मास्तराणी जो किरदारु अदा कयो आहे। अहिड़े हिसाब सां अब्बास गुल ओढाणो इन ड्रामे में हीरो आहे ऐं काफ़ी इन में बहितरीनु अदाकार ऐं असां तव्हांखे लाॻता अपडेट ॾींदा हलूं। तो इन जो टियों डीलर बि हिन जो अपलोड थी चुको आहे। तो जॾहिं टे डीलर पूरा थींदा त पोइ इन खां पोइ प्रोमो ईंदो, मतिलबु उन खां पोइ एपिसोड ईंदो। त हुन त तव्हांखे नालो न आहे ॿुधो जो असां तव्हांखे नालो था ॿुधायूं। हिन नाले जो ड्रामे जो नालो आहे चंट ग्रांड। ऐं हाणे जेको दोस्तों ॿियो प्रोमो हूंदो उन में नाले ऐं तारीख़ ॾिनी वेंदी त कहिड़े टाइम ते हीउ ड्रामो हलायो वेंदो। त असां तव्हां उन्हनि खां अॻे ॿुधाए छॾी आहे सारी हक़ीक़त ऐं थी सघे थो इन ड्रामे खे हफ़्ते में हलायो वञनि। असांजो हीअ कहाणी जेको तव्हांजे अॻे पेशकश